अच्छा ये भैया, हम बिरहा लोकगीत गायक दीनानाथ मिर्जापुरी आप सबन के कोटि कोटि प्रणाम। और ये RB2 के सौजन्य से ये मेरा पहला कैसेट जा रहा है आप लोगन के बीच में। कैसे मारते धुन बजा के आवाज। ये भैया बाली और सुग्रीव के दोनों भाई आपस में लड़ाई होत बा और तब तक मर्यादा राम भगवान जोन बा छिप करके बाण मारते हैं। बाली के सीने में छेद हो गई। बाण पकड़ के बाली कहत बा, का कहत बा मास्टर? और चिर दिहला विधाना, और चिर दिहला विधाना, मोरे छतिया के चीर दिहला विधाना। रोवे बाली बरसेला नीरो, छतिया के चीर दिहला विधाना। कि हम भैल बैरी प्रिया लहुरा बिरानावा, कवन जनमावा के, अरे कवन जनमावा के नाथ दुश्मनावा की, छतिया के चीर दिहला विधाना। अरे छतिया के चीर दिहला विधाना। सहले सहाला नहीं पीर हो, छतिया के चीर दिहला विधाना। बाली कहत बा, बाण मार दिला पीर सहात ना बा। अगर वीर बनत रहा एगो काम कैले होता। सामने से मरता तीर बीरा हम जानी, और जोरवा तोहार बीचे, और जोरवा तोहार बीचे रन पहचान की, छतिया के चीर दिहला विधाना। अरे छतिया के चीर दिहला विधाना। तारा के बनावाला यादीर हो, छतिया के चीर दिहला विधाना। बाली कहत हो कि अमान से दोनों भाई लड़ाई भइल बा, आपके आवे के जरूरत ना रहल। अगर मरही के रहल तो काहे बदे ऐसन धोखा कैला हो प्रभु? बतावत हो कि हमनी लड़ता रहली तू न हो बिरानावा, छतिया के चीर दिहल विधाना।
अरे छतिया के चीर दिहला विधना व्याकुल होई गईली शरीर हो की छतिया के चीर दिहला विधना। जियो राजा जिया यही से गुरु घराने के परिचय कवि जी संकेत करते हैं। चंद्रिका के आस प्यास दिल के पुजावा और गिरजा शंकर जगदीश के पौआ छुआ कि छतिया के चीर दिहल विधना। अरे छतिया के चीर दिहल विधना मूर्छित होई गईल बाली वीर हो।